नाज़रीन के अपडेट कंदालू अहम खबर है तो हैदराबाद में अवांखे आगाह कंदालू जिले बार जा वकील धड़ाबंदी जो शिकार थी विया आहिनि। जस्टिस जो फैसलो ॿियनि बार जे वकीलनि पंहिंजी सहियुनि सां प्रेस रिलीज़ भी जारी करे छॾी आहे। चीफ जस्टिस बैरिया टाउन बाबत केस में सिंधी माण्हुनि खिलाफ रिमार्क्स ॾेई सॼी क़ौम जी दिल आज़ारी कई आहे। इहो चवणु आहे वकील अॻवान जो। अवांखे अपडेट कंदा हलूं ब्रेकिंग न्यूज़ आहे इन हवाले सां राब्तो कयो हैदराबाद में नसीर जना सां। जी नसीर आगाही ॾिजो। बिल्कुल चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जो हैदराबाद में प्रोग्राम रिथियल है। आज जी तकरीब रिथियल है उनमें एक दड़े पारा शिरकत न करण जो फैसलो कयो है। डिस्ट्रिक्ट बार हाई कोर्ट बार ऐं ॿियनि बार जे वकीलनि पारां पंहिंजे फैन खां हिकिड़ी प्रेस रिलीज जारी कई है जंहिंमें अॻवाननि चयो आहे त चीफ जस्टिस बहरिया बाबत केस में सिंधी माण्हुनि खिलाफ रिमार्क्स ॾेई सॼी क़ौम जी दिल आज़ारी कई हुई। हाई कोर्ट जे सीनियर जजनि खे अल जहाद ट्रस्ट केस में नज़रअंदाज करे जूनियर जजनि खे सीनाटी लिस्ट ते रखियो। हिन चीफ जस्टिस खे तकरारी तकरीब शिरकत न करण घुरिजे जंहिंसां कानूनी भाईचारे खे नुक़सान पहुचे। वकील अॻवान जो चवणु हो त चीफ जस्टिस खे दावत ॾियण बाबति समूरी बार जे रिकॉर्ड कंदासीं। एडवोकेट आहे खुदा बख्श शहरयार गुलाब नबी अफशान अली रज़ा ज़हीर ऐं ॿियनि पंहिंजी सही सां अहिड़ी प्रेस रिलीज बि जारी कई आहे। जी महिरबानी जी आगाह करण लाइ।